स्टूडियो से मैं सीमन टोपनो और सब मन के स्वागतम करत हूँ। आज हमरे के बीच में उपस्थित है जाने माने सिंगर और मोर दोस्त भाई जकूब ढोडराय। उमन से हमरे दो एक बात उमन के लाइफ के बारे में और सिंगिंग लाइफ के बारे में उमन से दो एक बात चर्चा करबो। मैं हमरे नेक्स्ट क्वेश्चन पूछे चाहिला कि जेखान की सिंगिंग लाइन में आला सेखान केकर सपोर्ट से रौर मन सिंगर बने परला, ई विषय में रौर मन बताले हमरे बहुत ही खुशी पाती बोल के मैं आशा करना और जाने चाहना। सिंगिंग लाइन के सपोर्ट बोल के कहले तो फर्स्ट टाइम घर के सपोर्ट और बाहरे दिगे के भी किसुमान सपोर्ट पाए रहन, निकाय के राहेक नहीं पारन। सर्वप्रथम में मैं नाम लेख चाहना मिस्टर मुसाइंद, वो मोके बहुत सपोर्ट करात रहे। हारमोनियम से मोके सारेगामा के विषय में थोड़ा नोट देत रहे और पैसा पत्ती के क्षेत्रों में तो जितना कुछ घर के सपोर्ट और एखान एखान कई दिन मन नेक्स्ट टाइम से मैं कोकराझाड़ के हमार आशा के प्रेसिडेंट स्टीफन लकड़ा के दिगे से हमरे थोड़ा बहुत सहायता पा हूँ। इस समय नेक्स्ट क्वेश्चन पूछे चाहिला कि रौर मन के फर्स्ट एल्बम कौन ठू रहे और वो गान ठू के तानी कान गुनगुना देवा सेखान हमार व्यूअर मन देख के निश्चय भाल बताए बोल के मैं आशा करना। तो फर्स्ट एल्बम और अर्पण रहे और हुआ अर्पण एल्बम में सबका नाम तो लेख नहीं पर ढेर कोई रही, तो उसन से फर्स्ट एल्बम कह रही हमरे प्रवीण लकड़ा के जगन। तो वो एल्बम में विप्लविका रहे, सेबियानजीत रहे, मोए रहो, रोनाल्ड रहे और दुई तीन जन मन रहें। तो हुआ के रे गाना के एक ठू गुनगुनाए देख कहलाए, तो वो हिसाब से मैं तानिकुन अर्पण गाना ठुके गुनगुनाए देता हूँ। एल्बम ठू हमार Christian gospel album रहे, फर्स्ट एल्बम रहे मोर इठू। अर्पण मोय करबो मानी अपन के, अर्पण मोय करबो प्राणी अपन के, अर्पण मोय करबो मानी अपन के, अर्पण मोय करबो प्राणी अपन के। पास अब प्रभु तोर चरण में, पास अब प्रभु तोर चरण में, प्रभु तुई मोके चलाबे तोरे सच्चा डहर में, प्रभु तुई मोके देखाबे तोरे इज्जत डहर के। अर्पण मोय करबो मानी अपन के, अर्पण मोय करबो प्राणी अपन के। पास अब प्रभु तोर चरण में, पास अब प्रभु तोर चरण में। बहुत बहुत धन्यवाद देती। इस समय दूसरा क्वेश्चन पूछे चाहिला कि एखान जे गीत करला उ गीत के करे में राउर के कोनो फाइनेंशियली कोनो प्रॉब्लम आए रहे नहीं की, उकर बारे में हमरे जाने खोजा थी। फाइनेंशियल प्रॉब्लम बोले से तो नहीं आए के नहीं रहेला, कारण हमरे तो सन धानी घर के बेटा भी ना होय, तो मोर बाप के भी कोनो सकरी बकरी निखे, तो ओहे टाइप से फाइनेंशियल प्रॉब्लम आए आवेला, तो ओके भी नी दाराय के हमरे मोर आयो और मोर आबा मैनेज करके मैं फर्स्ट एल्बम के करे के जाए रहा और वह हिसाब से मैं फर्स्ट एल्बम के कर रहा हूँ। तो इस समय जकूब ढोडराय के धन्यवाद दी थी।